पहले गुरुजी, फिर सारे भाइयां ने राम राम। चलो, एक कहाणी और सुणा द्यूं, अर भाई सुण लिया करो, या शायद दो भाग भी हो जाए, तीन भी हो जाए, थोड़ी बड्डी पड़ेगी, तो दूसरे भाग की बाट देखियो। और देख के बताइयो सुण के किसी लगी। भाई, एक जाट की रांगड़ की यारी थी। अर भाई, यारी में लेवा देवी वोए बात आ जा है। अब भाई, जाट तो थोड़ा गरीब है, रांगड़ था तगड़ा बहुत। फिर भी जाट किसे का मांगण से जही जाया नहीं करता। सारा ला देगा, लाया जा तो, अर ना तो मांगण तो बहुत कम जाया करे। जब न्यू हो जा भाई यार, तो सदे नहीं, उस दिन जाया करे। तो भाई, जाट का मर गया बळद। अर भाई, बुहारा का टेम हो रहा था, बळद लेणा जरूरी था। उन्नै सोच साच के, अर वा जाटणी बोली, अक तेरा दोस्त पै लिया पैसे किमे थोड़े बहुत, के बळद लिया थोड़े ही दिन, बुहारा होए पाछे दे दिए। तो भाई, गया रांगड़ के घरां जाट। वो रांगड़ देख के बहुत खुश होया, बोल्या, हाय भाई, क्यूकर आणा होया? बोल्या, आणा के होया भाई? बोल्या, न्यू न्यू आट लाग रही है, कहते तेरा बळद दे दे। अर कह मन्नै थोड़े पीसे दे दे, मैं बळद लेके मेरे बुहारा कर ल्यूं। बोल्या, भाई यार, किसी बात कही, बळद देण नै तो बळद बुहारा का टेम सै, मेरा भी है, चल रहा है, अर तू पीसे ले जा। अर बळद ले लिया भाई, बळद ले लिया, बुहारा कर लिया। भाई, जाट का गरीब ब्योंत रह्या, घणे दिन हो लिए, देण का ब्योंत ना बण्या। तो रांगड़ ने सोची, अक बावळ्या कोनी, कदे भाई का काम में ना चाल्या हो, अर तू चाल बेरा ले आइए अर मिल आइए। भाई, वो रांगड़ आ गया। रांगड़ आ गया तो भाई, उसने सोची, वो घेर में बैठ गया, उसके धोरै हुक्का पाणी पीण लग गया। अर भाई, घरां बाळक खदा दिया, चा पाणी बणवा के ल्याओ, तेरी माँ ने न्यू कह तेरा ताऊ आ रहा। हाँ, तो भाई, वो गए बाळक, वो चाह तो बणा के दे दी। Our new बोली, बाळकां ने बोल बाले सी कान में, तेरा बाबू न्यू कह दियो, न्यू घरां आ जाए एक बार काम सै। भाई, पहले न्यू ए बोल्या करती, इब तो सीधे रुक्के मार ले सै। अर पलक देसी बात कान में कह्या करती। तो गए बाळक भाई चाह पाणी लेके, बोल्या, चाह पी के बाबू, बोल्या, घर आइए, मेरी माँ बुलावै सै। बोल्या, ठीक सै भाई। आया तो बोली, अक आज तो रोटी बनाण में भी चून कोन्या घर में, अर थोड़ा बहुत किमे साग पाणी चून चान ल्या के दे, रोटी तो खवावांगे, मेहमान सै म्हारा, यार दोस्त है तेरा, घर तै आदमी नै रोटी खवा के तो खंदाया ही। बोल्या, ठीक सै, मैं ल्याऊंगी। तो भाई, उसने एक, वो पहले बटोड़िया में भी हांडी धरया करती, चणिया में भी हांडी धरी रहा करती, एक हांडी ठा ले गया चणिया में तै। अर भाई, उड़ै गर्मी का टेम था, बालू रेत में एक सपेरा सांप ने गेर लिया। अर जळता रेत अर तिलमलाण लाग रह्या। उन्नै सोची, 1-2 रुपया दे के यो सांप ले ले। सांप ले जाकर उस रांड ने दे दिए, उसका डक मारेगा, वा मर जाएगी। अर आए तो बामू रांगड़ घर तै चल्या जाएगा, हूँ तो क्यूकर खंदाऊँ उसने। भाई, शर्मांता ने बोल्या, और तो के करूँ? तो सांप लेकर उस हांडी का में घला कर ऊपर ढकणा ढक लिया। भाई, सांप ने सोच्या, मतलब, अक भाई, तेरी जिंदगी बच गई। ले आकर ओबरे में धर दिया, वो ठीक होने घरां। बोल्या, तेरी माँ ने बता दियो, मन्नै ओबरे में धर दिया सामान हांडी में, अर आके ले लेगी। बोल्या, ठीक सै। तो आई, बोल्या, रे, आ लिया तेरा बाबू? बोल्या, आ लिया माँ, अर ओबरे में धरया सामान तो। बोल्या, ठीक भाई। गई ओबरे में, अर उसने मारया हांडी में हाथ, हांडी में तो लाल बण रह्या उस सांप का। तो देख्या जाटणी ने, भाई, बेरा नी के लिया है यो तो, अर मन्ने तो बेरा कोनी, चल बनिया के लिए चालूं, किमे बेचण की चीज होगी। तो भाई, अच्छा बड्डा सेठ था, उसकी दुकान पर डगर गई। बोल्या, सेठ, बोल्या, अक यो देखियो, इसका किमे आवैगा? भाई, लेके सेठ ने बोल्या, आवैगा नी, इमे तो बहुत कुछ आवैगा। अर मेरी दुकान, मेरा घर, मेरा सारा बिजनेस, सब किमे ले ले, अर जितना तेरा बचेगा वो फेर दे जाऊंगा मैं। अर और सब किमे छोड़ के, जाट भरया भराया घर, वो बनिया और सब कुछ छोड़ के और शहर में चल्या गया। Our new बोल्या, मेरे जितना तेरा बचेगा ना, वो तन्ने फेर दे के जाऊंगा, मैं तेरा रखूंगा। भाई लाख, वो लाल तो 9 करोड़ के हुआ करते। तो उसमें लेकर चल्या गया। भाई जाटनी ने तो भरया घर में तो बढ़िया रोटी बनाई, बढ़िया रोटी बनाई। तो भाई आपने बालक खंदा दिए, जा रे तेरा बाबू ने बुला लिया, तेरा ताऊ ने, रोटी खा लेंगे। और तो भाई रोटी खा लेंगे, तो गए बालक बुलाने, बोले, बाबू रोटी खा ल्यो, मेरी माँ ने बुलाया। भाई जाट का जच्चा कोन्या, क्यों, वो तो मरण खातर सांप धर के आया था। तो उन्ने सोची, वो तो उस घर कानी जावे, पुराने कानी, अर भाई बालक उसने बनिए के घर कानी खींचे। बोल्या, बाबू न्यून आ जा। वो बोल्या, रांगड़ है, बोल्या, अरे बालक न्यून ले जावे तो तू न्यून क्यों जावे से, इनकी गैल गैल चाल। तो गए भाई बनिए के घरां, बनिए के घरां सुथरी रोटी, एकदम बढ़िया सब्जी सब्जी, मीठा मीठा सब किमे बना रख्या उसने, और बिठा दिए दोनों जने, बोल्या, रोटी खा ल्यो। रोटी खाण लगे, रांगड़ ने सोची, अक भाई इसका तो अच्छा जुगाड़ हो रहा है, अर यो पीसे देण की वो ना कहा। भाई जाटनी ने काढ़ के पीसे, our new बोली, ले ये इसका ताऊ ने पीसे दे दे, बळद के ल्याया था तू। अर बोल्या, रांड यो ल्याई कित तै? बोल्या, जो तन्ने हांडी में धर रख्या था, उसका ही वो बनिया सब कुछ देकर, our new बोल्या, बचेंगे वो तेरे फेर दे जाऊंगा। बोल्या, मन्ने के बेरा उसमें के ल्याया था तू? बोल्या, ठीक से ल्याया था। तो बोल्या, ले दे दे, उसके पीसे दे दिए भाई। जाट अर जाटनी अर बालक भाई उसका तो ठाठ ला दिए उस सांप ने। उस पर दया करी भगवान ने, उनका तो केरा के बना दिया भाई। आड़े तो या कहानी हुई पूरी। और भाई वो लाल लेके जा लिया राजा के घर सीध। राजा के घरां डगर गया तो बोले, महाराज, कहाँ आकी यो लाल खरीद लो। बोले, भाई खरीद लेंगे। भाई उस राजा ने उसकी पूरी कीमत दे दी और लाल ले लिया। लाल ले लिया और तो भाई उसने, राजा ने लाल रानी ताई दे दिया। बोले, ले रानी, इसने धर दे। भाई रानी ने एक लत्ते में बांध के और वो लाल संदूक में धर दिया। संदूक में धर दिया और तो भाई हो गए 8-9 महीने गुजर गए। एक दिन बोल्या, रानी, आका वो लाल काढ़ के ल्या, उन्ने देखांगे, ल्या, घणे दिन हो लिए दर्शन करे। भाई रानी ने तो संदूक खोली और भाई उड़े तो इसा सुथरा मोटा ठाडा इसा छोरा खेले। लेकर रानी गोदी में, उनके औलाद थी कोन्या। और बोली, महाराज, कहाँ आके लाल का तो यो बन गया, और वो धरया था छोटा सा, वो तो कोन्या, इसमें तो छोरा पाया से। बोले, अच्छा, ले मालिक ने म्हारी इस बार सुन ली, और भगवान की दया तो म्हारी तो मौज कर दी। अच्छा किस्मत आला माणस था, और म्हारे तो घर ने बसा गया। और रानी सारी उसमें तू माँ बन गई भाई। उसने वो भगवान महादेव पार्वती याद करे भाई, उनने उनकी दया तै रानी के वो दूध उतर आया, और भाई दूध प्याण लगी भाई, वो तो माँ बन गई। सो गए सारे काम। और भाई राजा का भी सब क्या ही, वो सारी नगरी में मुनादी करवा दी। एक भाई राजा ने अपना लड़का का दसोटन कर दिया और सारे नगरी का न्योंदा से भाई सब भाई बहुत खुश है राजा आज। भाई वो राजा ने खूब बढ़िया काम करया, सारी नगरी में जीमना कराया। और भाई उसने तो ये वही बात है, अक भूखे ने तो उनका तो भूखी को क्या करा, भूखी का चावल कर लिए, वो काम हो गया। उनका तो बिना औलाद के परिवार था, औलाद मिल गई तो उनका तो सब किमे हो गया। एक ऊपर तो राजा कौन संभाला उस राज घराने ने, तो इस कारण वो बहुत खुश हो गया भाई। रहंदे रहंदे और 20 साल गुजर गए भाई, छोरा ब्याहण जोगा हो गया, ब्याहण जोगा हो गया। और तो भाई रिश्ते आण लग गए। तो एक पड़ोस का राजा के लड़की का रिश्ता आया, जिसका नाम हीरा था, हीरे। तो भाई उसने उसका नाम लाल धर लिया, लाल ते पैदा होया था, तो हीरे लाल की जोड़ी बन गई। तो भाई वो कई साल हो गए, हीरे लाल खूब खुश होए, राजा का खूब खुशी होगी, सारे काम सुथरे हो गए। अक भाई देख, भगवान ने बसाणा हो जब न्यू बसाया करे। छोरा ब्याह दिया, सब किमे हो गया। भाई रहन सहन लग गया अच्छे ढाला, बहू भी बढ़िया, सासू ससुरे, खूब सुथरा काम चाल रहा। भाई एक दिन वो लड़का लेकर घोड़ा और घूमण लिकड़ लिया। घूमण लिकड़ लिया तो लिकड़िया लिकड़िया दूर चल्या गया और रात ने अपने घरां नै आण पाया। आण पाया तो एक सरां में डट गया भटियारी का, और उसने बेरा पाट गया कि यो राजा का लड़का। और उसने न्यू भी बेरा था भी राजा के बच्चे तो थे कोन्या, और अचानक तो लड़का की वो हुई थी खुशी, तो यो है किसका, कित तै आ गया। फिर भी वा उसकी गेल्या हो ली। बोल्या, तन्ने तो मेरे साथ बदतमीजी करी है, मैं तो इब तेरी गेल्या चालूंगी, मैं तो अड़ै ना रहूँ। भाई उस राजा का लड़का फंसा फंसाया उन्हें लेकर आ गया घरां। घरां लेकर आ गया तो भाई वो तो अपनी, वो राणी तो उसकी वाहे थी और दूसरी तो दूर रहे, और अपनी राणी गेल्या फिर खुश था। तो वा खुशी उस दूसरी पर तो ना देखी जावे। उसने सोची, क्यों ना इनका जूत बजवा दी, करवा काम। तो बोली, आए रे। बोले, हाँ जीजी बोल। अक के बे इसने तेरी गेल्या खाणा खाया है? बोले, ना जीजी। बोले, आज न्यू कह दिए अक महाराज आज तो इकट्ठे खाणा खावांगे। बोले, ठीक है जीजी, कह देंगे, और खा लेगा। बोले, ठीक सै। वो बोली, सांझ के, बोले, महाराज, हाँ, आज तो बोले इकट्ठे खाणा खावांगे। तो बोले, के बणा रही सै? खीर बणा रखी है। बोले, घाल ल्या थाली में। खीर घाल ल्या थाली में, बैठे बैठे बतलाएंगे भाई, वा कती सीळी होगी। कती सीळी होगी तो उस थाली के बीच में लीर काढ ली। और न्यू बोले, या तू खा ली या मैं खा लूँ। खा ली दोनों ने। आए हीरे, तेरी गैल खाणा खाया? बोले, हाँ जीजी खाया। बोले, क्यूकर खाया? अक खीर में के आधी में के वो दो हिस्से कर लिए, एक मैंने खा लिया, एक उसने खा लिया। बोले, न्यू थोड़ी ना होया कर। बोले, और आज तू न्यू करिए, अक न्यू को दूध कट्ठा पीवांगे। बोले, ठीक सै। तो भाई उसने एक गिलास दूध बना लिया। दूध बना लिया तो बोल्या, वा बोली, बोल्या, ले महाराज, आज तो एक एक गिलास में दूध पीवांगे। बोल्या, ठीक सै हीरे, कुछ नहीं, कोई बात ना। भाई उसने वो आधा दूध पी कर आधा हीरे ताईं दे दिया। बोल्या, ले इब तू पी ले। वो उसने पी लिया। भाई वो अगले दिन फिर बोली, बोल्या, हीरे, हाँ। बोल्या, महाराज ने दूध पिया तेरे साथ? बोल्या, हाँ पिया बेबे। बोल्या, क्यूकर पिया? बोल्या, आधा पहले उसने पी लिया, आधा फिर मन्ने पी लिया। बोल्या, हम भाई न्यू भी कदे होया करे? बोल्या, और क्यूकर होया करे? बोल्या, ना, एक घूंट तू पीवा, एक घूंट वो पीवा, एक घूंट तू पीवा, एक घूंट वो पीवा। बोल्या, हाँ बेबे, तेरे तो रोज के न्यारे न्यारे चलत रहे, इसे इसे काम थोड़े होया करे। ठीक सै भाई, अगला आधा हिस्सा दूसरी वीडियो में देखिए, वीडियो लंबी हो जाएगी, इसलिए आड़े बंद करूँ। सो अगला भाग दूसरी वीडियो में देखियो। राम राम भाई, और कमेंट कर दिया करो किसी लगी।